एह् प्यार दा बाड़ा सौखा नेईं, जिंद करी ते करनी पैंदी ऐ। हर इक दी सैह्नी पैंदी ऐ, गल्ल सबर दी करनी पैंदी ऐ। मेरा मोहन प्यारा मन जावे, असां जग नूं मना के की लैना। ओ असां जग नूं मना के की लैना। असां जग नूं मना के की लैना। असां जग नूं मना के की लैना। जय जय श्री राधे श्याम। बोलिए श्री सतगुरुदेव भगवान की जय। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम नारायण, नारायण, हरि ओम, हरि ओम नारायण, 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 हरि ओम नारायण, नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, यज्ञ नारायण भगवान की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। राधा वर कृष्ण भगवान की जय। पवन सुत हनुमान जी महाराज की जय। सतगुरुदेव महाराज की जय। तो धर्म प्रेमी बंधुओ, हर साल की तरह इस साल भी भगवान यज्ञ नारायण की कृपा कन्नै, शंकर भगवान दे आशीर्वाद कन्नै, सतगुरुदेव दे आशीर्वाद कन्नै, कुलदेव दे आशीर्वाद कन्नै, समस्त देवी देवताएं दे आशीर्वाद कन्नै, समस्त पितरें दे आशीर्वाद कन्नै, स्थान देवता दी कृपा कन्नै, ग्राम देवता दी कृपा कन्नै, सारे संत समाज दे आशीर्वाद कन्नै, विष्णु यज्ञ, 18वां विष्णु यज्ञ और संत सम्मेलन अज्ज पूर्णिमा आह्ले दिन शुरू होई ऐ। अज्ज पूर्णिमा, पूर्णिमा जेह्ड़ी ऐ, एह् सत्यनारायण दा दिन ऐ। ते सत्यनारायण दे नां दा गै अस जग करने आं, विष्णु भगवान दे नां दा गै अस जग करने आं। जग किस लेई करने आं अस? कि हे भगवान, असेंगी तेरी भक्ति चाहिदी। भक्ति दा रिश्ता सब तू सुच्चा रिश्ता ऐ। बाकी रिश्ते जेह्ड़े न, इं'दे बिच दुख ऐ, परेशानियां न, पर भक्ति दे बिच आनंद गै आनंद। ते हे विष्णु भगवान, एह् जेह्ड़ा हर साल अस थुआड़ी पूजा करने आं, थुआड़े नां दा कोई जग, हे परमात्मा, इस साल बी साढ़ी पूजा जेह्ड़ी ऐ, ओह् स्वीकार करो। सारी संगत गी आशीर्वाद देओ कि साढ़ी जेह्ड़ी उम्र बची ऐ, ओह् बस इ'यै ले सत्कर्म करदे निकली आए, तेरी पूजा बिच गै निकले, तेरी भक्ति बिच गै निकले। क्यों? कि भगवान दी कृपा दे बगैर कुछ नहीं होंदा। असें समझना चाहिदा कि भगवान दा साढ़े उप्पर कृपा, आशीर्वाद ऐ, तां गै सत्कर्म होआ दा साढ़े कोल। जिस इंसान कोल अच्छे कर्म होन, ते उसले गै संत लोक आखदे कि बंदे पर भगवान दी कृपा होंदी। तो हे भगवान, असेंगी अच्छे कर्म कोलू दूर नहीं करेआं, असेंगी अपनी भक्ति कोलू दूर नहीं करेआं। अस इ'यां गै तेरी पूजा करदे रौह्चै, क्योंकि कलयुगी जीव आं अस। कलयुग बिच पूरियां विधियां ते होंदियां नहीं, पर फिर भी भगवान जो भी, जिस भी तरीके कन्नै साढ़ी पूजा गी स्वीकार करेओ भगवान, साढ़ा जग जेह्ड़ा ओह् स्वीकार करेओ। अज्ज कोलू एह् जग शुरू होई ऐ, एह् जग चलना ऐ 10 दिन, 4 तरीक तक चलना ऐ। तो अज्ज पैह्ला दिन हा, पैह्ले दिन पूजा बड़ी होंदी। यज्ञ च बौह्ने लेई पैह्ले, यज्ञ च बौह्ने लेई यज्ञ जैसा बनना पौंदा। तो अज्ज साढ़े पंडित जी होरें, आचार्य होरें सानू यज्ञ च बौह्ने जोड़ा कीता। तुसें दिक्खेआ कि सब तो पैह्ले पाप घाट दान होया, गौरी गणेश दा पूजन होया। ओह् किस लेई होया? कि हर विघ्न कोलों कोई साढ़े इस कारज विच कोई विघ्न नहीं पवै, क्योंकि गणेश भगवान विघ्नेश्वर न, विघ्नें गी दूर करदे न। तो पाप घाट दान होया। तुस बड़े कर्मे आह्ले ओ, भागें आह्ले ओ, जेह्ड़े अज्ज पैह्ले दिन दी पूजा च तुस शामिल होए ओ। पैह्ले दिन दी पूजा दा मतलब एह् ऐ, स्हेई पैह्ला दिन होंदा ते लास्ट दिन होंदा। पाप घाट दान, कि जेह्ड़े साढ़े कोलों अनजाने च पाप होए दे न, जानी बुज्झी होए दे न, शरीर कन्नै, मन कन्नै, वाणी कन्नै, उ'नें पापें दा असें अज्ज प्रायश्चित कीता ऐ। फिर दूसरा 10 महादान होए, कि 10 महादान गरुड़ पुराण च इं'दी बहुत महिमा ऐ। जिस इंसान ने एह् 10 महादान कीते दे होन, इक दान होंदे, इक महादान होंदे। जेह्ड़े महादान होंदे, उं'दे च 10 होंदे। जि'यां हून पंडित जी करवा दे हे, तुस सारे बिच शामिल होए दे हे, थुआढ़ा सारें दा गै होई गेआ। गुरु करा दा ते गुरु कन्नै संगत दा सारें दा गै पूजा होई जा दी। जिसलै अस गुरु कन्नै बेहियै कुछ करगे ते समझी लैओ कि ओह् सारें दा गै होई जा दा। पर तुस कर्मे आह्ले ओ, जेह्ड़े पैह्ले दिन एह् कर्म कीता तुसें, 10 महादान करवाए ने थुआढ़े कोल। एह् गरुड़ पुराण च में पढ़ेआ कि ओह्दे च इं'दी बहुत ज्यादा महिमा ऐ। जेह्ड़ा बंदा 10 महादान करियै गेदा होवे ना, ओह् विमाने च बेहियै भगवान दे घर जंदा, ओह् नरक च नहीं जंदा। उसी मतलब कदें बी जमदूत लैन नहीं औंदे। ते इसी 10 महादान आखदे। पैह्ला तुसें गौ दान कीता, पंडित जी हून करवा दे हे ना, फिर तुसें भूमि दान कीता, धरती दा दान। सुनी लैओ केह्ड़े केह्ड़े महादान न। तीसरा दान तुसें कीता स्वर्ण दान, सुन्ने दा दान, चांदी दा दान, गुड़ दा दान, नमक दा दान, एह् सारे, घ्यो दा दान, फिर मुंजी दा दान, एह् सारे दान साढ़े आचार्य ने अज्ज करवाए न थुआढ़े कोल। तुस बड़े भागें आह्ले ओ कि थुआढ़े कोल अज्ज 10 महादान होए न, क्योंकि गुरु दे कन्नै तुस बैठे दे हे। आखदे, अपने गुरु महाराज दे कन्नै कोई तीरथ करना, गुरु दे सन्निध्य बिच जेह्ड़ा कर्म करना, ओह्दा करोड़ गुणा फल ज्यादा होंदा, करोड़ गुणा। लक्ख गुणा बी नेईं, करोड़ गुणा। गुरु दे सामने बेहियै तुस इक माला जपगे ओ ना, तुसें 1 करोड़ माला जपने दा फल मिलना। मतलब, गुरु दे कोल इन्ना फायदा होंदा, गुरु दे कन्नै बेहियै पूजा करनी। तुस बड़े भागें आह्ले ओ जि'नें ऐसा मौका मिला दा। फिर तुसेंगी स्नान कराया। स्नान किस लेई करवाया जी गेआ? तुसें दिक्खेआ कि गूत्र दा स्नान, गोहे दा स्नान, गंगा जल दा स्नान, एह् सारे स्नान करवाए। किस लेई कराए? कि देवी देवतें दी असें पूजा करनी ऐ। देवी देवतें दी पूजा करने लेई देव रूप धारने पौंदा, देवता बनने पौंदा, फिर बंदा देवतें दी पूजा करने पौंदा। प्राश्चित होम करवाया, हवन करवाया कि साढ़े कोल कोई गलतियां होई गेदियां न, ओह्दा प्राश्चित। तो दिक्खो, अज्ज किन्नी पूजा होई। तुस अज्ज जेह्ड़ी पूजा च शामिल होए ओ, किन्ना अज्ज पूजा दे होए न। तो इस करियै तुस एह् जि'यां कलश यात्रा गेई जे भरन, ते एह्दा दस्से दा कि इक इक पैर पुट्टने दा इक इक जग्ग दा फल मिलदा, इक इक जग्ग दा, भगवान दी शोभा यात्रा च शामिल होने दा। तो इस करियै इ'यै ले उत्सवें च शामिल होना, इ'यै ले सत्कर्में च शामिल होना जरूर होना, क्योंकि साढ़े पाप कटोंदे, साढ़ा अगला रस्ता साफ होंदा इ'यै लेई जगहें च शामिल होने कन्नै। तो अज्ज दा कर्म साढ़े पंडित जी होरें एह् करवाया, तुसें कीता ऐ। हून कल कोलू जेह्ड़ी पूजा पंडित जी होरें तुसें दस्सी कि 9 बजे पूजा शुरू होई जा करनी, हर साल तुस करदे ओ, हर साल तुसें पता ऐ कि 9 तों 12 बजे सिद्धा पूजा होआ करनी। ओह्दे बाद च फिर ब्रेकफास्ट, जिन्ने बी कोई सेवादार, जिन्ने बी कोई पूजा च बैठे दे, इक लंगर जेह्ड़ा ओह् 1 बजे चला करना। फिर ओह्दे बाद सत्संग शुरू होई जा करना, संतें दे प्रवचन शुरू होआ करने। जि'यां हर साल तुस दिखदे ओ कि संत महापुरुष आंदे न, इ'यां गै इस बारी बी संत महापुरुष रोज आवा करने न। तुसें छड़ा सत्संग गै निं सुनना ऐ, बड़ा बड्डा सत्संग दे कन्नै सेवा दा बड़ा म्हत्तव ऐ, बहुत ज्यादा। सेवा जेह्ड़ी ऐ ना, एह् जरूर करनी। सेवा नेईं करो ते सत्संग दा बी कोई फायदा नेईं होंदा। तो सवेरे जि'यां हून 1 बजे भोजन होआ करना, ओह्दे लेई जेह्ड़े फुलके बना करने न, ओह्दी सेवा लेई सवेला आई जा करो। गुरु महाराज दे घर सेवा करो, कि आनियै आटा गुन्नेआ, फुलके बनाए, घरें कम्म थुआढ़े मुक्कने नेईं। ते घरें जिन्ने मर्जी करगे, ओह् करी करियै बुड्ढे होई गे, पीड़ां लाई लेइयां, केह् बनेआ? कक्ख बी निं बनेआ। लेकिन इत्थै सेवा गुरु महाराज दे दरबार च करो, परमात्मा अग्गें प्रार्थना करो कि परमात्मा साढ़े बच्चें दे रोजगार लग्गन, साढ़े दुख तकलीफां दूर होन। करो ना सेवा, दिक्खेओ कि'यां चमत्कार होंदे भगवान दे घर। अस भगवान दे घर जिसलै इ'यां आने आं बमारें आंह्गर लेखा, ते फिर सारी उम्र इ'यां गै रौह्ने। भगवान दे घर सवेला आओ, सेवा करो, फिर सत्संग सुनो, संतें दी बाणी सुनो, जग्गे च बवो, पूजा करो। में तुसें केईं बारी सनाया कि जेह्ड़े लोक होम निं करदे, जेह्ड़े लोक कदें होम निं करदे, हवन निं करदे, उ'नें लोकें गी पितर दोश लग्गी जंदे। होम जरूर करना। घरें च ते बंदा इन्ना बंदोबस्त करी निं सकदा, क्योंकि घरें च इन्ना बंदोबस्त होंदा निं, पर इत्थै गुरु घर होम जरूर करो। होम नेईं करगे ते पितर दोश लग्गी जाग। पितर दोश कन्नै केह् होंदा कि बेबरकती होई जंदी, बच्चे आखे निं लगदे। घरा च मतलब बार-बार नुकसान होंदे, कारोबार ठप्प होई जंदे, बपार ठप्प होई जंदे, बमारी घरा च आई जंदी, इसी पितर दोश आखदे। तो होम जरूर करना, होम नेईं करने कन्नै पितर दोश लगदा। इस करियै होम जरूर करना। होम साल च अस करी ओड़गे ना एह् 9 दिन, ते साढ़ा साल बड़ा शैल लंघी जाना। ते ओह् बी तुसें जरूर उत्थै बी सेवा करनी। हां जी। और लंगर च बी सेवा करनी। अपने बच्चें गी भेजो, भाई जाओ उत्थै सेवा करो। सेवा कन्नै बहुत अच्छा फल मिलदा ऐ। और जेह्ड़ा खास करियै में आखेआ कि सवेरे उट्ठियै रुट्टी बनाने आह्ला, जेह्ड़ी 1 बजे लंगर होआ करना, हून कल्ला कोला तुसेंगी पता इत्थै मेला लग्गन लगी पौना, दूरा दूरा संगतां आन लगी पौनियां, ते तुस सेवा दा फल लैओ। घरें च बेहियै केह् करगे ओ, कक्ख बी निं लब्भना। इत्थै सवेला आई जा करो ते सेवा करा करो। तो इ'यां गै में सना दा हा कि रोज संतें दे प्रवचन होने न, तुसें सुनने न, सवेरे सेवा करनी ऐ, पूजा करनी ऐ, और तन मन धन कन्नै अपना सब कुछ भगवान दे घर अर्पण करना ऐ। एह् जेह्ड़ा पूरा कारज होआ दा, कोह्दे नांऽ दा होआ दा? विष्णु भगवान दे नांऽ। इत्थै इक इक